सीताराम, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हमन भी बढ़िया हन संगवारी हो। अभी मैं हा चिंटू के स्कूल आ रहे हव, अभी टाइम हो हे 10 बज के 26 मिनट। मैं जीतू के साथ में ही आ रहे हव, कुछ काम रहिसे। अउ काम जल्दी हो गिस हे, तब है के बैठे हव, मोला लगिस के टाइम हो जाही, लेकिन नहीं होइस टाइम, जल्दी से हो गए। तो स्कूल गे हव चिंटू के, ओखर रिजल्ट ला लाना रहिस हे, तो 11:30 बजे के बाद आही वो मैडम ह। तो 11:30 बजे तो खुद चिंटू के छुट्टी होही, तो मैं सोचत हव देख लेत हव ऐसे करके। आज नहीं मिलही ना ओखर रिजल्ट ह, तो सीधा मैं ह ना, का कहिथे, शनिवार के दिन ही लेहूँ, काबर कि ओ दिन 12 बजे ओखर स्कूल लगथे ना, तो मोला लगथे शनिवार के दिन ही ठीक रही ओखर रिजल्ट लेहे बर, काबर कि ओतका टाइम 11:30 बजे छुट्टी के टाइम रहिथे, तो फिर मोला रुके ल पड़ जाही आधा घंटा, आधा एक घंटा। रुकासी नहीं आए छुट्टी के बाद। अब खांसी ह तो रही रही के आथे खांसी। अउ हाँ, ओ पास जगह नहीं है ना बैठे बैठे के, तो कतका बेर ले खड़े रहिहूँ मैं हा। और ओखरे सेती ना, ये मेरा ऑटो रखाए रहिसे, पुराना ऑटो है जो कि खराब, डैमेज हो चुके पूरा। ए पास मंदिर भी है, मरही माता के मंदिर है। तो ये मेरा जो मोहल्ला रहिसे वो टूट चुके है, देख सकते हो। नवरात्रि में ना ए मेर जिखर मंदिर है, तो ये मोहल्ला के बना के मेरा भंडारा वगैरह, मतलब कुंवारी भोजन वगैरह जो भी है, वो सब चीज़ करथे मेरा। अभी तो पूरा टूट चुके है, ये दे। वो मेन रोड, एती चिंटू के स्कूल, अउ यही पास ऑटो रखाए रहिसे ना, तो मैं सोचे यही में बैठे जाए। तो अभी 10:30 होए, अभी मोला 1.5 घंटा, बाप रे, 1.5 घंटा वेट करना है। मज़ा नहीं आथे मेरे बैठे बैठे। मैं सोचा का करूँ, तो आप मन से बात ही कर लिया जाए। तो अभी आप मन से मैं बात करत हूँ। अउ आप मन चिंटू के बर्थडे विश करे हो, ओखर बहुत बहुत धन्यवाद आप मन के। Thank you, Chintu के तरफ से भी thank you. तो मैं नहा के आए हूँ, खाना वाना नहीं खाए हूँ अभी। खाना वाना बन चुके है, चिंटू भी नहा चुके है, वो नहवा के भेजे हूँ आज। तो अभी ना बैठे बैठे मोर दिमाग खराब होथे, नींद नींद जैसे लगत है। हालांकि नींद नहीं पड़े बिस्तर में जावे, लेकिन अभी ना वैसने टाइप के लगत है मोला। हाय राम। कपड़ा उपड़ा आज नहीं धोआ, कले धोए रहे हूँ, लेकिन कल ना मस्त धूप रहिसे तो सूख गे रहिसे एक ही बार में। अब नहाए के बाद फिर कपड़ा उपड़ा नहीं धोऊँ, कल धोहूँ, देखहूँ। अब ऑटो वगैरह लगवाए बर चिंटू बर कहत रहिसे, मतलब बात हो गे रहिसे, लेकिन लास्ट में मैं ही मना कर दिए हूँ कि भई के मैं ले आहूँ, क्योंकि अब 2 साल ले बेचारा ला मैं पैदल पैदल ले गे हूँ। मैं सोचत हूँ ये साल भई के ऑटो नहीं लगवाऊँ फिर से, है ना, मैं खुद से ही वो कर लूँ इसे करके। 2 महीना तक एडजस्ट करे हन, जैसे भी होइसे, जीतुए ह लाना ले जाना करत रहिसे, लेकिन अब नहीं हो सके। तो ऑटो लगाए रहिसे, मैं कहता भई के मैं ही हर ले आए करूँ। जब ओतका दिन ले ले आए हूँ तो अब आखिर 1-2 घंटे, मतलब कम से कम आधा घंटा लगथे है ना आना जाना करके। तो आधा घंटा आखिर घर में कायच करहूँ, तेखर ले मैं ले आए करहूँ, इसे कहि के मैं हा ना आज से आना स्टार्ट कर दिए हूँ। अब मैं ही लेगे करहूँ ओला। ठीक कहा था ना? ले आ भाई, छुट्टी कर देवा। कतना दूरिहा जाए लगथे। लकठा परोस में ही मेरे घर मिल जातिस त शहर में घर मिलना बहुत मुश्किल हो गए, बहुत आदमी घर खोजत हे। लकठा में एती बर ना स्कूल के बगल साइड ना देखबे ना तो 7000, 8000, 9000, तो हमन ह एतका एतका पैसा देबो तो फिर खाबो काला, अउ मतलब का ही करबो। जेतका सैलरी मिलथे ओतना हमर बर फिक्स होथे। फिक्स का, कभी कभी मेंटेन भी नहीं हो पाए, महीना ह उधारी करे ल पड़ जाथे संगवारी हो। तो अगर 10-10 हजार में हमन घर के किराया देबो, हमन ह मान ले जाए 6000, 6000 तक तो मान के ही चलो। अभी एक ठो घर पता कर रहे हन, तेन ह अच्छा अच्छा रहिसे कहिके बतात रहिस जीतू, मैं तो नहीं देख पाए रहे हूँ, मैं रेट ला ही सुन के नहीं गए हूँ। कतना रहिसे, 6000 और प्लस बिजली बिल वगैरह, तो मान लो पूरा पूरा 7000 मैं मान के चलत हूँ। हमर छोटे से फैमिली बर अगर 7000 में अगर अच्छा से अच्छा घर लेथन और अच्छा लोकेशन में लेथन तो 7000 मान के चलो, या फिर 8000 रुपया। मैं कम से कम बतात हूँ ना, कम ही बतात हूँ, 7000 रुपया। तो 7000 मा अगर ओतका कन हमन देबो तो फिर कैसे मैनेज होही? तेखर ले अभी देखत हन, अब ए साल अउ कष्ट कर लेथन, ओकर बाद फिर कुछ ना कुछ रास्ता निकल ही आही, ऐसे उम्मीद है। भगवान से तो यही प्रार्थना करत हूँ, है ना। तो लगथे आज यही मेर बैठे बैठे पूरा 9-10 मिनट के वीडियो बन जही। आज गोठे बात म समय बीत जही लगत हे। तो आज मस्त सब्जी बनाए हन, दाल अउ आलू के चटनी बने हे, अउ ना करेला आलू के भुंजिया। तो करेला आलू तो रखाए चले जही, मोला लगत हे। दाल अउ चटनी गरमा गरम खाबो, जाबो तो दाल ला गरम करके। अउ गला कैसे मोर दुखे ले स्टार्ट हो गया यार। आराम। इतने ही बात करहूँ, है ना। गला भी दुखे लगिस, हाथ भी दुखे लगिस, अब बोर भी लगे लगिस मोला ये मेरा। तो ठीक है, आज तो बात ही चीत हो गया आप मन से, बातचीत बात बात ही कर लिए। आप लोग भी बात करिए, कमेंट करिए, वीडियो लाइक शेयर सब्सक्राइब कर देहा संगवारी हो, ताकि आगे भी वीडियो मिले। अब तो इतनी बार त्यौहार स्टार्ट हो चुके हैं, जो कि हमर बर का आए ना का तैसे लागत है, है ना। अब एती बर हन त फैमिली के साथ म रही के या फिर अपन जगह भुइयां, मतलब कहे के मतलब कि जिहाँ हमन खेले कूदे हन, पले बढ़े हन, वहाँ रही के मनाना ज़्यादा खुशी देथे। और इहाँ सब दिन मोर बर एक बराबर ऐसे ही लगत हे, जो कि हमन पहली हरेली के त्यौहार इतना, मतलब वो भी त्यौहार इतना अच्छा रहे हमर बर, एकदम तिहारे च समझ लो। हाँ, तिहार तो ऐसे भी है, लेकिन जो मनाए जाथे ना गाँव कती, तो वो चीज़ बहुत अच्छा लगे। लेकिन हरेली भी है एकदम बराबर हमर बर, नॉर्मल डे की तरह ही रहिसे, वही रोज़मर्रा की ज़िंदगी ही रही, हर दिन हमर बर एक जैसे। और रोज जीतू के ऑफिस, चिंटू के स्कूल, वही घर के काम, तो अकेले अकेले कोई भी चीज़ करना उतना खुशी नहीं दे, है ना। भी कुछ कुछ त्यौहार ऐसे है या फिर कुछ दिन ऐसे है जो कि घर वर तो आना जाना लगे रही। कुछ मोला लगथे, कुछ तो अच्छा वीडियो थोड़ा बहुत आप मन ला देखे ल मिले करही, तो मोर चैनल ला लाइक शेयर सब्सक्राइब करके रखो संगवारी हो। मिलथन फिर दूसरा व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।